पहिले 1 मिनट में जवन बात हम रउआ लोगन के बतावे जातानी उ सुन के रउआ के रूह कांप जाई। का रउआ कबो सोचले बानी कोनो बेजान इनार भी केकरो जान ले सकेला। आज से कुछ साल पहिले एगो गांव में खाली 24 घंटा के भीतर 4 गो आदमी ओही एगो इनार में कूद के अपन जान दे देहले। पुलिस आइल, जांच भइल, बाकी सबसे हैरान करे वाली बात रहे वो चारों आदमी अपना मर्जी से ना बल्कि कोनो अदृश्य ताकत के इशारा पर ओ इनार में कूदल रहे। अगला कुछ समय में हम रउआ के ओही खूनी इनार के लगे लेके चलब। हम रउआ के उस सरकारी गवाह आ गांव के लोगन के बयान सुनाई जो लोग अपन आंख से उ रात के खौफनाक मंजर देखले रहन। आखिर उ इनार के पानी में ऐसन कौन भूतहा साया रहे जे लोगन के अपना ओर खींचत रहे। अगर रउआ भी रात में कबो अकेले कोनो इनार या पोखरा के लगे जात बानी तो ये वीडियो पूरा जरूर देखी, काहे कि अगला नंबर केकरो भी हो सकेला। ई घटना एगो छोट गांव के है जहाँ के लोग खेती बाड़ी करके आपन गुजर बसर करेलन। वही गांव के सिवान पर एगो बहुत पुरान इनार रहे। इनार ओकरे के कहल जाला जे ना समझत होई कुआं के, जेकर पानी कबो सुखात ना रहे। गांव के लोग कहत रहलन कि उ इनार राजा महाराजा के जमाना के रहल। बहुत पहले से उनार ओइजे रहे, सब कुछ ठीक चलत रहे जबले कि वो गांव में सुमित नाम के एगो लइका शहर से ना आइल रहे। सुमित अपना दोस्त लोग के साथ रात के करीब 12 बजे वो इनार वाला रास्ता से गुजरत रहे। रात के सन्नाटा ऐसन रहल कि हवा के सरसराहट तक साफ सुनाई देत रहे। अचानक सुमित के इनार के भीतर से कोनो आदमी के सिसक सिसक के रोवे के आवाज सुनाई पड़ल। सुमित के दोस्त लोग ओकरा के रोकलस। जब सुमित वो आवाज सुनलस तो वो कुआं के तरफ इनार के तरफ जाए लागल, लेकिन दोस्त लोग रोकलस। ओकरा में एगो आदमी जरूर रहलन रोके वाला। भाई, रात में इनार के लगे मत जो, ई जगह ठीक नहीं खे। बाकी सुमित ना मनलस। जनते वाला आदमी केहू केहू के होला कि हम केहू के मदद करी या फिर थोड़ा सा शान भी रहेला। तो जब शान रहेला तो शान टूटेला, घमंड रहेला तो घमंड खत्म होइबे करला। ओकरा लागल कि शायद केहू मुसीबत में बा, मतलब उ शायद भला करे के सोचलस। उ अपन मोबाइल के टॉर्च जलौलस आ इनार के भीतर झांके लागल कि के लौकता के लौकत नहीं खे। जैसे ही उ भीतर देखलस ओकर दोस्त लोग बतौलस कि सुमित के चेहरा एकदम सुन पड़ गई, जैसे ओकर होश उड़ गई होखे। तभी इनार के भीतर से एगो आवाज आइल, आजा नीचे आजा। आ सुमित बिना कुछ सोचले समझले सीधा इनार में छलांग लगा देहलस। ओकर दोस्त लोग चिल्लाए लागल, गांव के लोग जुट गए। बाकी जबले सुमित के बाहर निकालल गईल तबले ओकर जान जा चुकल रहे। बाकी खौफ यहाँ खत्म ना भइल, ई त बस शुरुआत रहे। जब मामला बहुत बढ़ गईल तब बगल के जिला से एगो बड़ा तांत्रिक के बुलावल गईल। जब तांत्रिक ओ इनार के लगे पहुंचल और अपन विद्या से सच्चाई जानने की कोशिश कैलस तब पूरा गांव के होश उड़ गई। तांत्रिक बतौलस कि आज से लगभग 50 साल पहले वही इनार के लगे एगो परिवार के साथ बहुत बड़ा अन्याय भइल रहे। पूरा परिवार के वही इनार में धक्का देके मार देहल गईल रहे। तब से उ लोग के अतृप्त आत्मा जो उनकी आज तकले तृप्त निखे भइल वही पानी में वास करेले। जब कोनो कमजोर दिल के आदमी रात में हुइजा जाला तो उ आत्मा ओकरा दिमाग पर कब्जा कर लेली आ ओकरा के पानी के भीतर खींच के ले जाली। एक घटना के बाद प्रशासन ओ इनार के चारों ओर मोट मोट लोहा के जाल लगवा देहलस और रात में वो रास्ता के बंद कर देहल गई। लेकिन एकरा बाद उ तांत्रिक कुछ न बतेलस कि काहे कौना कारण से के ढकेले रहे के ढकेले ना रहे। अगर उ 50 साल के बाद खोली तो बहुत कुछ आगे बढ़ जी। अब प्रशासनिक कानूनी तौर पर उ कुल चीज के मानल ना जाला, ओकर ठोस सबूत रहे के चाहिए। तब वो तांत्रिक अगर बताई तो जब बवाल हो जीत गाँव ही में लेके उ रहे और बहुत बेकार कैले रहे। कुछ दिन बाद फिर से उ जनाइल की उ घटना हो जाला। एगो आदमी रात के वो रास्ता से जात रहे, उ ना मनलस, उ रास्ता से जाए लागल और उ का करता जाके उ इनारा पे बैठ जाता। ओकरा इतना घमंड रहे कि इनारवे के सामने एकदम बैठ गई। सोचलस कि देखता नहीं के सुनता हमारा आवाज के, हमारा के बुला लेता। शान रहे, शान ना ज्यादा देर चलला,
जनाइल कहलस कि हमार अगर उजा उ लोहा के पाइप ना रही जौन ग्रिल देहल गए रहे तो हमरा के अंदर केहू खींचे से हम ना जिंदा रहत। मतलब ओकरा के अंदर केहू ना केहू खींच लेले रही। उ त लोहा के ग्रिल रहे केहू के बचा लेहलस। कहत रहे कि अंदर से ऐसन रोवे की आवाज आवे जैसे मनाए कि हम सम्मोहित हो गइल बानी। उ खुद आदमी बतैलस। बाद में जब गांव के ढेर आदमी संगे थोड़ा सा भइल कि उ रास्ता से भी जात रहन त सिसके के आवाज आवे लगल तो एकदम साफे लोग वो रास्ता से जाइल बंद कर देलस और उ इनार के सापित मानल गइल। तब यही से कहब कि भाई लोग ई घटना कोनो साधारण कहानी ना है। अजुओ वो गांव में लोग रात के 8 बजे के बाद ओ सिवान के ओर देखे तक के हिम्मत ना जुटा पावेला। लोग कहेला कि अजुओ अगर केहू वो लोहे के जाल के लगे कान लगा के सुनेला तो भीतर से पानी के हलचल आ केकरो सिसके के आवाज सुनाई देला। तो रउआ लोगन के का लागेला? का पानी में सचमुच ऐसन कोनो शक्ति हो सकेला? आपन राय कमेंट में जरूर बताइब। काहे कि लोग कहेलन जौन पानी स्थिर रहेला ओकरा में आत्मा वास कर लेले, जौन जगह गंदा बा ओकरा में आत्मा वास कर लेली, जौन घर में दीपक नहीं जलत उस जगह पे आत्मा आके वास कर लेले। काहे कि उन्हीं के अंधेरा चाहेला, गंदगी चाहेला, उहे कुल चाहेला। और जहाँ पे चीज और जहाँ उ सब चीज मिलल ओइजे अपन घर के बसेरा बना लेला, ओइजे रहे लगल। या फिर केहू के मुआवल गइल के कौनो जगह पर ओइजो उ जगह पर आत्मा निवास करे लगेला। उ जाने ला कि हमरे घर है, अब एजा के केहू के ना आवे दे ना केहू के बसे दे। हाँ एगो बात ध्यान रखब कि अपना गांव जवार के अगर कौनो अकेला में इनार होके या फिर पोखरा होके या फिर कहीं गंदगी होके तो जा रात में जाए से जरूर बची। और खास कर जब अकेले रहे, काहे कि का पता कि आपके उजा इंतजार करत होके, कौन साया उजा बैठ के आपे के इंतजार करके आपे के बुलावल चाहत होके। तो ध्यान रखी, सतर्क रही, सुरक्षित रही। एगो बात, अगर आपके पास भी ऐसे कोनो घटना बा या आपके गांव में ऐसा रिलेटेड कोनो घटना भइल बा तो नीचे जीमेल देता नहीं ओकरा पर अपन कहानी के साझा करब। छोटा ही करब, हम के थोड़ा सा ऐड करके बढ़ा चढ़ा के बोलब और बताइब सभी के। बस ये हम आपसे रिक्वेस्ट करब, अगर वीडियो जरूर पसंद आयल हुई, अच्छा लगल हुई तो लाइक करब, थोड़ा सा मोटिवेट हमके मिली। आज ऐसे कहानी सुनल चाहता नहीं चैनल के सब्सक्राइब करके ना भूलब। अगर आप दोस्तन के डरवाल चाहतनी या केहू के डरवाल चाहतनी तो वीडियो के शेयर करे से भी ना भूलब। मिलत आनी नयका वीडियो के लिए, तब तक सुरक्षित रही, सतर्क रही। धन्यवाद।